डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। आप सुन रहे हैं न्यू राग म्यूजिक की प्रस्तुति को। नया साल आइले हमर यार आइले बुक कोई के घुमावे खातिर कार लइले के घुमावे खातिर कार लइले। नया साल आइले हमर यार आइले बुक कोई के घुमावे खातिर कार लइले। जवन सपना बसारा पूरा रे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आप सुन रहे हैं न्यू राग म्यूजिक की प्रस्तुति को। डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। प्यार के पहिला हवे हमर बेटी, ढेर दिन से कइले बानी हम वेटी। प्यार के पहिला हवे हमर बेटी, ढेर दिन से कइले बानी हम वेटी। किन के रिंग हाथे में पहिरावे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आय हाय रे नैनीताल में घुमावे। आप सुन रहे हैं न्यू राग म्यूजिक की प्रस्तुति को। डीजे संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। संग में मनावे नया साल के पार्टी, कुमार मिथलेश के साथी संघाती। संग में मनावे नया साल के पार्टी, कुमार मिथलेश के साथी संघाती। भारती सावित्री के दिल बहलावे नैनीताल मिक्सिंग के लिए संपर्क करें। मोबाइल नंबर 95 010 51 335।